जय जोहार संगवारी हो, सबसे पहिली क्लास चालू होए से पहिली हमन अपन प्रार्थना चालू कर देथन। अब हमन आ जथन मिली में, त प्रार्थना के बाद कल जो भी पढ़ाए रथे ओकर मिली लिख के बोलना रथे। अब बढ़ जथन आगे। प्रोजेक्टर के माध्यम से सर ह हमन ला एसएमपीएस के बारे में बहुत अच्छा जानकारी दिस हे। अब चलथन आगे। ओकर बाद आरसीटी में नया पीसी लइस हे, जो कि ऑल इन वन रहिस हे, ओकर फीचर्स हमन चेक करत रहेन और वीडियो कॉल करके भी देखे हन। फेसबुक पे जाएंगे और उस फेसबुक के जरिए जिसको वीडियो कॉलिंग करना है, उसको आप वीडियो कॉलिंग करेंगे, जितने लोग सामने होंगे। ऑल इन वन ला सब देखे के बाद अब लैब में अपन अपन पीपीटी के तैयारी करत सब, काबर कि प्रेजेंटेशन देना बहुत जरूरी हो चुके हे डायरेक्टर सर ला। तब रेडी हे सब कोई, ओकर बाद अब चलथन आगे। ये हीट सिंक का काम करता है, ये वाला। यहाँ पे रैम लगता है, ये इसका बायोस है, यहाँ पे डीवीडी लगेगा और यहाँ पे हार्ड डिस्क लगता है। ए मेर हमर द्वारा कस्टमर के नया पीसी के असेंबल चलत हे, ओकर बाद ऑपरेटिंग सिस्टम डाल के पूरा रेडी करके देना हे। ए हरे संगवारी हो, कस्टमर के एक अउ न्यू पीसी, ऐसे ही रोज एक नया पीसी बिकथे। त फिर अब आप मन ला भी चाहिए तो कांटेक्ट जरूर करहू, काबर कि कीबोर्ड, माउस, मॉनिटर, सीपीयू सब आप मन ला एकदम कम बजट में मिल जाही, वो भी 1 साल वारंटी के साथ। त जरूर कांटेक्ट करहू अगर लेना होही त। त फिर मिलथन अउ नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।